लइका लगाइन मुंह म मास्क, पढ़त हवय कोरोना संक्रमण ले बचाव के पाठ। कोरोना बीमारी हर अब संग साथ चलत हे, दुनिया अब तो बस हाथ ही धोवत हे। विश्व हाथ धुलाई के दिन अवसर में कोरोना वायरस संक्रमण के बचाव के खातिर रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड के सब्बो सरकारी स्कूल के 8 पर्ची में विद्यार्थी मन ला चौपाल में स्वच्छता ट्रेनर, संकुल प्रभारी और प्रधान पाठक गुरुजी मन के द्वारा हाथ धुलाई के तरीका ला समझाए जावत हे। जहां कोरोना नाशक विभूति के तलाश समस्या बने हे, तेकर जन जागरूकता अभियान अब स्वयं के बचाव के कारण विश्व हाथ धुलाई के अवसर में रायगढ़ जिला के गांव के पर्ची चौपाल में सोशल डिस्टेंस ला अपना के कोरोना संक्रमण बचाव के खातिर जानकारी ला बताए जात हे, जहां स्कूली छात्र छात्रा मन ला अपन हाथ धुलाई कराए जात हे और कोरोना नाशक बीमारी ले बचाव के खातिर म जानकारी परोसा जात हे, जहां सोशल डिस्टेंस अपना करके लइका मन हाथ धुलाई और स्कूल में अपन डिस्टेंस ला अपना करके अपन हाजिरी ला लगावत हे और हाथ धुलाई ला करत हे। रेडी। सर, आज कौन सा यहाँ कार्यक्रम का आयोजन किया जा रहा था? आज सर विश्व हाथ प्रक्षालन दिवस मनाया जाता है। हाँ। इसके संबंध में हम लोग बच्चों को हाथ धोने का तरीका, साथ साथ एक प्रकार से ये कोविड-19 से बचाव, हाँ, इसके भी बारे में बताया गया। और आज का मुख्य उद्देश्य हमारा वही था कि विश्व हाथ धोने का जो कार्यक्रम है, हाँ, उसको संदेश को पहुंचाना घर घर तक और अपने स्वास्थ्य के लिए जागरूक रहना। ठीक। क्वाथ। भारत सरकार द्वारा जनहित में आइस क्वाथ स्वास्थ्य वर्धक पाउडर इंडियन ड्रग्स हाउस द्वारा निर्मित 12 महत्वपूर्ण आयुर्वेदों का मिश्रण एक बार जरूर आजमाएं।